मेरे भाइयों, कॅसेटेन सुरुवात करू छू। तो कॅसेटेर भाग तमारे कन आ चुके छ। भाग नंबर 1901 रे माई 27 और भाग नंबर 28 एर माई सेवादासेर इतिहास। सेवादास महाराज भीमा नायकेर पेट जन्म हुयो, या आपण कोना कोपरारे माई कॅसेट रूपेती सांभळे हुए छा। अन अब सेवादास महाराज जन्म लेर बाद बाल क्रीडा ई काई करछ, ई म भाग नंबर 29 एर माई म सुरुवात करू छू। तो साथ देवाळ मंडळी फुलसिंग चव्हाण, चिचपाड़, सुरेश राठोड, ये हमारे मोटे बेटा, ओनेरे सातेर माई ढोलकी वादक परसराम राठोड काळी, थाळी वादक मोहन सहदेव आष्टा, वसेस प्रकारे सहकार्य मंडळी जना मन कॅसेट रूपेती मन आंग लायेर प्रयत्नेर माई बळीराम महाराज आरणी, शंकर आडे शाही, तुकाराम जाधव आष्टा, बलदेव जाधव खेडी, शंकर जाधव बोरी, असे सहकार्य लोक या हमारे समोर आणि कॅसेट रूपेती मन ई सेवार संधी मळावछ, तो ई कसे सारू की जेणेकरून हमारे मोटे छोरा सुरेश राठोड ई मेकॅनिकल बाद एन कॅसेटेर एक धंदो करतानी किंवा एक ओन साथ करतानी एक कॅसेटेर माहिती म तमेन माहिती देऊ, असे तरार बेटी मंडळीना अभिनंदन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की। गुण गाऊ रे माता याडी रो, मा शक्ती माता देवी रो रे। गुण गाऊ रे वीणा वाळी रो। गुण गाऊ रे वागे वाळी रो। करू प्रार्थना वीणा वाळी रो। दुर्गा याडी रो। मा इंगळाऊ अणदा देवी रो। आशीर्वाद ज्वालामुखी रो। करू प्रार्थना वागे वाळी रो। गुण गाऊ माता देवी रो, गुण गाऊ रे वागे वाळी रो, मा शक्ती माता देवी रो। करतानी आपणे कुलदैवत माता तळजा मतराल दुर्गा याडी रो। मा इंगळाऊ अणदा देवी रो। आशीर्वाद ज्वालामुखी रो। गुण गाऊ रे पोरा वाळी रो। शक्ती जगदंबी ज्वाला। बेटी कर बोल बाला। काढ बला तू ग्रहला रे। हो, हो। गुण गाऊ रे वीणा वाळी रो। दे दे, दे दे आधार वरदान तारो। न विसर पडना मेरो, कर उद्धार मारे जीवेरो। गुण गाऊ रे वागेवाळीरो। दे द वरदान, दे द आधार वरदान तारो, न विसर पडना मेरो। रात अन दिन तारो नाम हमारे मुखेर माई र। ए दृष्टिकोणेती छ विश्वास तारे ऊपर, आंग दिसारो महासागर, भरया किती पूर गुण गाऊ रे मारी याडीरो। विश्वास तारे ऊपर। आरोज कोनी, पूर्ण बंजारा समाज तारे नामेर माई मग्न छ, रात दिन तार धावा करछ। ये दृष्टिकोणेती, ये भवपारे माईती परले थीन हमनेन करीस करतानी। ए आंग दिसारो महासागर, भरया किती पूर दिगरो। करू प्रार्थना वागेवाळीरो। वाह भाई वाह, बहुत अच्छे। भैया तो वागेश्वरी। भोळे भक्त ये तार पुजारी। दास भुवन बालक तारो। गुण गाऊ रे वागेवाळीरो। आवाजे भैया जो वागेश्वरी। भोळे भक्त ये तार पुजारी। दास भुवन बालक तारो। गुण गाऊ रे माता याडीरो। वाह भाई वाह। आवाज दे पादो वागेश्वरी। भोळे भक्त ये तार पुजारी। तारे चरणे माई छ, तारे सावलीरे माई छ करतानी भजन द्वारे एक प्रकारे प्रार्थना करतानी सेवादास महाराजेर इतिहासेन अब म सुरुवात करू छू। तो ओरे आंग। हो। धोळी सप गावडीरो कांड ए, ओमा डाड झगरा सांडर। धोळी सप गावडीरो कांड ए। धोळी सप गावडीरो कांड ए। धोळी सप गावडीरो कांड ए। धोळी सप गावडीरो खांड, ओम डाडत गराच्या सांड। ई समाजेर परंपरारो व्यवसाय गावडी ढोर चरायरो करतानी भीमा नायक जना सेवादास महाराज 11 वर्षेरो वेगो जना गावडी ढोर चरा छोडतानी जंगलेर माई जायेर प्रयत्न करत छो। जना मेरे भाइयो, सका भीका पक्के सौंदड़ी। गना केरो रा छोडा गावडी। सोबते मगवाळ्यारो झुंडे। धोळी सप गावडीरो खांडे। सेवादास महाराजेरे सोबतेर माही पूर्ण गवाळ्या, 3755 रे गावडीरो खाट पटारे पर छोडताणी मेळो करन बांधसी दोरी। थोडा थोडा दे देवो न्यारी। जेर को छोडनी दे खांड। डोळी सब गावडीरो खांड। बांधसी दोरी। थोडा थोडा घर की दे न्यारी। जेर जको छोडनी दे खांड। डोळी सब गावडीरो खांड, ओ बडा। करताणी सका भिका काई सोबत रेवाळ अधिक सोबती। सोबतेर माई सिदोरी जावत करताणी सेवेताणी बाटी बांध लिदे। आणि सेवादास महाराजेर सोबतेर माई गावडी काय करता सरसी खोळारे भुरी पटारे प्रेणी। सरसी खोळारे भुरी पटार। सका बैठा मानेर विचार। रमतीरो डाव वो दबान। डोळी सब गावडीरो खांड। खोळारी भुरी पटार। सका भिका मानेर विचार। रमतीरो मान दिने डाव। डोळी सब गावडीरो खांड। भुरी पटारे पर गावडी छोडताणी सेवादास महाराज से सौंगडीन कन लेर बाद सका भिका गणा ए पक्के सौंगडी सेवादास महाराजेन केताक, महाराज, आज आपण ढोर मजे के साथ चररे छ न आपणेन कलागो काईतरी रमती रमेर चाहिए दृष्टिकोणेती। चिलपाट धारणरो डाव। बापू सेवा सेन रीत वतावा। ना बोलेन भारी आबेड। डोळी सब गावडीरो खांड। महाराजेन सका भिका रेताणी पूछेला की भा, आपणेन काईतरी रमती रमेर छ, ये दृष्टिकोणेती तू नवो डाव काढ, ये दृष्टिकोणेती सेवादास महाराज तेन समजदारी के लागो, भा, तम दररोज रमती कुणस रमो छो, ई मन केन बताओ। जना सका भिका रेताणी सेवादास महाराजेन केरे छ। चिलपाट धारणरो डाव। बापू सेवा सेन रीत वतावा। गणा बोल बोलेन आबेड। डोळी सब गावडीरो खांड। जना सका भिका रेताणी के लाग, भा, हम रोज चिलपाट धारणरो डाव। डाबक डुबली सुसुर मेंढा, या हमार रमतीर डाव छ कलागो। पछ सेवादास महाराज रेताणी के लागो, बेटो, अरे ये टांग तोडा है, कड तोडा है, मातो फोडा है, ये खेळ छ। तो असे खेळ न रमता म तमेन कलागो एक नवीन विचार तमारे समार दूचू, तो वो पुरसे। कारण प्यारे सज्जनो, काई केन पटी कोनी वात, माने कोनी हुयो या अपघात। ओन केरो रवे बहुतन। डोळी सब गावडीरो खांड। पटी कोनी वात। साकी तमारे होड्यांग म कूछू, येर विचार करो। कारण वो काई करगे, आपण काई कररे छा, ये माध्यमे माईती सब चारू ना एक प्रकारे वळख शिकायेर प्रयत्न करे लागो। जना मेरे भाइयो, मोहन केरो रावे वो उदाने। गोळी बदावळी रो खाने। जना सेवादास महाराजेर विचार पटे कोनी, जना काई करेताणी केला, भजन करेवाळ तम करू करो, हम जे रमती रमेर छ, ऊ जरूर रमेवाळ। करताणी मेरे भाइयो, काई भजनेर माई गुतागे, काई रमतीर माई गुतागे, पछा जना रमतीर माई लाग जाव छ, जना बाटी छोडन झाडेन बांधत, झाडेना। झाडेन बांधत, झाडेना। कर्म धर्म सेवगेती, जना रमतीर डावेर माई गुंग हे, बेसुध म्हणजे लुप्त वेगे, जना वतरी वेळार माई वांद्रा वंदेर बाटी छोड लेगे, बाटी। एनेन मालम छेनी, मालम। जना सेवादास महाराज काई सोंगडीन लेताणी, एक जाग बेसताणी, भजनेन सुरुवात करतो, भजनेन सुरुवात। चालो रे, आवो रे। बेसो रे, बोलो रे। जगदंबा देवीर भजन करेरो। प्रसाद करन भोग लगा देवेरो। अरदास करन जय जयकार करेरो। एक जग बेसन भोजन खाएरो चालो। ए प्रसाद करन भोग, अरदास करन दे दे। ए एक जग बेसन भोजन। जना सेवादास महाराज एक जागे पर बसार लेताणी भजनेन सुरुवात करतो। जना मेरे भाइयो, जना भजनेरे माईती, अगाऊ नकल सुंगे माईती, मार्ग आपण काई मळतो। करताणी महात्मा लोक आपण एक धर्मेर रस्ता शिकावतो। तर मेरे भाइयो, वाह भाई वाह। प्रसाद करन भोग, अरदास करन दे दे। समजदारे सारू आछे विचार छ। आणि जेन कोई ज्ञान रेनी, केनी विचार रेनी, वो लोक अडचणेर माई पड जावच मेरे भाइयो। करताणी खरो संतेरी संगत समाधान मळत। टाळो मत खाओ काळ वेळ। आळिया रुंगळी सागरेम मळत। हे आये जनमेरो सुख जना कळत। आवो रे। आहा। वा भाई। प्रसाद। वा भाई वा, भाई वा। जय जयकार करे। एक जाग बेसन भोजन खाए। करो संतेरी संगत, समाधान मळत। टाळो मत खाओ, काळ वेळ टळत। हरिया रुपडी सागरेम भळत, जना आय जनमेरो सुख। तम हमनेच कळछ। कारण प्यारे सज्जनो, करो संतेरी संगत समाधान मळछ। टाळो मत खाओ, काळ वेळ टळछ। थाळिया लुगडी सागरेम बळछ। आये जनमेरो सुख जना कळछ। आवो। प्रसाद करन भोग, अरदास करन दे दे। हा। अरे सज्जनो, ये बात प्रत्येकेन पटती रेनी। एन साधु संत के, एत पाहिजे जातीचे, वेड्या गबाळाचे काम नव्हे। करतानी ए वात कोनी पटती जाणो सारे घरेन। फूल पडी वाटे पर पडे दरीम। आया बाया हात मारे धाटो खोळीमा। एक जागा जमा किदो, किदो टोळीन आवो रे। आहा। जगदंबा। ए प्रसाद। आहा। सेवादास महाराज, तेन समजदारी विचार सुचायो, पण कई केन पटी, कई केन पटी कोनी। पछ रमतीरे खेळेर माई लागे, कर्म धर्म सेवकेती वांदरा से पाटी लागे, जना भूक लागी। जना सेवादास महाराज कन धासतानी कछ, बापू, हमार पाटी वांदरा लेगे, हमने भूक लागी, अब हम काई करा? तमारे कन विय तो दो। जना सेवादास महाराज के लागो, भा, हनुती जमेनी करो, तम थोडा वेळ थांबो, तम भजन करो, म प्रसाद दूचू आणि सेन जेवण दूचू, असे माध्यमे माईती। वात कोनी पटी जको दारे घरेन। फूल पडी वाटे पर पडे दरीम। आया बाया हात मार घाटे खोळीमा। एक जागे जमा किदो, किदो टोळीन आवो रे। आहा, जगदंबा। ए प्रसाद करन भोग। अरदास करन दे दे। वा वा, वा वा। हो, सेवादास महाराज केते बराबर काई छपचार रे तण केला, जंगलेर माई था। आता कसेरो प्रसाद कलागो, येरलार लागेल परवडेनी। कारण प्यारे सज्जनो, काई छपचार बाटी दे सारू घरे समजाव छो। कर्म धर्म सेवकेती वाट भुलागी, घरेर वाट सोडतानी खोळार वाट पकडली रे। जना खोळार माई जायर बा, दिशा भुलवेगी। आखिर से अंधारी आवगी। जना पछ सेवादास महाराज करता, पछ वत जय जयकार हाक मारेन लगे, बापू, आबा हमनेन बचा, हमनेन। हमनेन बचा, हमनेन। कारण जना मनक्या पराई वेळ आवछ, जना मनक्यान देव हरदावछ, देव। कोण संत महात्मा के, आला ताप देव माझा बाप, देव माझा। गेला ताप देवाच्या बापाचा मी बाप, देवाच्या बापाचा मी। असेच राहते। जते लगू वेळ कोनी रे, सेवादास महाराज हरदाय कोनी, जना खोळीर माई चले गे, दिशा भूल वेगी, जंगलेर माई वनवन हिंडे लाग, जना ओ टाइमेन सेवादास महाराजेन हरद करत। एक जाग बळताणी किदे भजन। ओ दृष्टिकोणेती देव भक्तेर बात जरूर सांभळच। जना सेवादास महाराज के लागो भा, आपणे माईती टोळी फुटगी, संकटेर माई पडगी के लागो, पछ ओंदे पर मोटो संकट छ। कारण एक जागा बेसताणी किदे भजन। सेवादास हाक मारो वजी देवीन। हातारो नगारा वजी नांद काले मा। पानेरी तो थाळी वाज वाज ताले मा। आवो रे। वाह भाई वाह, बहुत अच्छे। प्रसाद करन दे दे। जना ये संसारेरो कलर खोळा माई वेगो। जना वो खोळा मोठे मोठे आर्या काळा वेते ते। येंदेर कलेती वो मंदाळो उठो आणि माटी कळले सुरुवात किदी। पोतार पोता सुजगे। जना धुणीरो लगा दिनो भोग प्रसाद देवेरो। से गवाळ्यान कन पंगत बसारो आवो रे। वाह भाई वाह। एक जागा बेसन भोजन। जना खोळा माईती जाताणी से छपचारून जमा किदो आणि पठारे पर लाह्यो। पसेन कन बसारताणी के लागो, भा थांबो, बाब प्रसाद भुजूचू करताणी सेवादास महाराज दरी खोद नाखो। एक पानेर डोना करताणी धुळेर ढिकाळ वटान नाक दिनो आणि दिले परेर सेला ढाकताणी प्रसादेर तयारी किदो मेरे भाइयो। जना ओ ठिकाणे पर सेवादास केरो आब जाओ घरे ना। दन डूबो अंधारो वे जाय तमेन। चमत्कार किदो जना कळो लोकुना। मोकेरो अवतारी आयो जलमेन। वाह भाई वाह। वाह, वाह। सेन प्रसाद करताणी भोग लगायो, अरदास करताणी सेन प्रसाद धापक धरताणी सांजवळा घरे सामू ढोर देताणी मेरे भाइयो, जना निकळे तयारी करो छो, तो वो ठिकाणे पर चमत्कार असो वेगो, सारी लोक पतो वेगो की सेवादास महाराज धुळेर शिरा भुजो। अतराच कोनी, जगदंबा देवीन सुद्धा पतो वेगो की सेवादास महाराज चमत्कार करो, चमत्कार। चमत्कार करो, चमत्कार करताणी सेवादास महाराजे करता साती भवानी जना ओन धुंडेर प्रयत्न करत तो वो वक्ते पर गण गण पर मारी जगदंबा याडी। सेवकेन धुंडे सारू चली आव रुडी, थोडा थोडा इनी झाडी झाडी मारो राम। सेवकेन धुंडे सारू ही चली आव रुडी, थोडा थोडा इनी झाडी। गण गण पर मारी जगदंबा याडी। पटारे पर चली आवच मेरे भाइयो, तो वो ठिकाणे पर माथे पर कोतळी, माथे पर कोतळी आजी हातेम लकडी। रांग पारारी आजी निजी रे गठडी, काई बोल भगतेरी। रांग पारारी आजी निजी रे गठडी, काई। माथे पर कोतळी आजी हातेम लकडी। रांग पारारी याडी निजी रे गठडी, काई बोल भगतेरी। ए रांग पारारी याडी निजी रे गठडी, काई। ओ जगदंबे महादेव। भीमा रामावतेरे घर आन बेटी। न्यारी करे सारू मांग लीदी बाटी, तोन कितना बेटा। न्यारी करे सारू मांग लीदी बाटी, तोन कितना बेटा। ओ तयारीरे माई जगदंबा देवी सेवादास महाराजेन ढूंढे करता, मेरे भाइयो, रांग पारार गठडी लेताणी, 100-125 वर्षेर डोकरी वेताणी, प्यारे सज्जनो, ओ भीमा रामावतेर घर आवछ, जना ओ ठिकाणे पर भीमा रामावतेर घर आन बेटी। न्यारी करे सारू मांग लीदी बाटी, तोन कतरा कथ बेटा। न्यारी करे सारू मांग लीदी बाटी, तोन। जगदंबा देवी सेवादास महाराजे करता। हा? झाले तरी। भीमा रामावतेर घर आताणी घरमुट्यांग बेटी वेरी छ मेरे भाइयो, आणि वेसेरे बाद भीमा नायकन केरी छ की घर केरो छ घर। घर केरो छ घर। जना भीमा नायक रेताणी केलगो याडी, ई भीमा नायकेर छ, भीमा नायकेरो। पछ जगदंबा देवी रेताणी केलाग, बेटा, तोन कलागो चार बेटा छ, चार। छपचार कत गे, छपचार। हानू केते बराबर भीमा नायकेर पेटेम शंका होगी, शंका। ई डोकरी नवार रे नंतर मार छपचार येन काई मालम, येन काई? कारण प्यारे सज्जनो, मोठे बेटारी रे पूछ खबर। कत गोच सेवा नजरे माई फर होतो बनायावत। कत गोच सेवा नजरे माई फर होतो बनायावत। मोठे बेटारी वजी पुसरे खबर। कत गोच सेवा नजरे माई फर होतो बनायावत। कत गोच सेवा नजरे माई फर। ओ टाइमेन भीमा नायकेन थोडीशी एक शंका वाटगी की भा, ये डोकरीन काई न मालम वेता कलागो, मार छपचारू नाम के दिनी, मोटो बेटा कत छ ई पुचरी छ, ई कोईतरी कर्नाटकी तो न वेणो, ई कोई हडकी तो न वेणो, अशी दृष्टिकोणेती भीमा नायक ओन खोटो बोलरो छो, खोटो। जना याडीन पूछे लागो, याडी, तू कुण छी, कतेर छी, काई छ? तो बेटा कलागो, म रांग पारा वेचे वाळ छु, आणि मलके मलकेर माई सेर शोधा वटाय वाळ छु, शोध। करताणी कलागो, तार छपचारूर नाम मन मालम छ, मन। करताणी पूछ लीदी वाट याडी, पूछ लीदी वाट याडी, जारी जंगलेम। दास मोहन केरो कना, कना आया मलेम याडी तीन झोले झोलेम। दास मोहन केरो आया मलेम याडी तीन झोले झोले। लीदी सात याडी जंगलेम जारी। दास मोहन केरो, ए, उचली दी वाट याडी जारी जंगलेम। दास मोहन केरो आया मालेम याडी हिंदे झोले दो। मोहन केरो आया मालेम याडी। असे त्राती भीमा नायकेन खबर विचारले ताणी, जना भीमा नायक रेताणी के लगो याडी, सेवादास महाराज, ऊ के लगो गावडी चरायेन जंगलेर माई गोछ, ऊ तोन मळ कोनी मळ। करताणी आदिमाय शक्ती, वोत थोडसे न्यारी करले ताणी, वोतेती सेवादास महाराजेर शोध बटाई करता जावछ मेरे भाइयो, जना वो ठिकाणे पराई हिंड हिंडन वेगी बेजार र, छोडी आई लागी मंदिर। हिंड हिंडन वेगी बेजार र, छोडी आई लागी। हिंड हिंडन वेगी बेजार र। धुंड धुंडन वेगी बेजार रे। जना सेवादास महाराजे करता आदिमाय शक्ती जंगलेर वाट पकडत मेरे भाइयो। जना धुंडता धुंडता डोकरीरे आवाज येती सेवादास महाराजे कन जावछ। कारण मेरे भाइयो, सुंग नाई र भरावणेरो। भाया बेसन ढेरो कातरो। अचानक पडगी नजर। हिंड हिंडन वेगी बेजार, छोडी आई। लाई रे भरावणेरो। भाया बेसन ढेरो कातरो। अचानक पडगी नजर, छोडी आई लागी। हिंड हिंडन वेगी बेजार। डोकरी 60, 70, 80, 90 वर्षेर वेगी। रांग पारार गठडी, माते हातेर माई लकडी। ये उद्देशेती सेवादास महाराजेन पूजा सारू जावछ मेरे भाइयो, जना वो ठिकाणे पर 80, 90 वर्षेरी डोकरी। एक कोतडी आजी रे लकडी। जना भाया कीदो विचार। वयवृद्ध मनक्या जंगलेर माई अर्रान आवछ। जना सेवादास महाराजेन विचार पडो की भा, ई डोकरी जंगलेर माई का आरी आणि कदाचित वाट भुलगी लागो, पण हनू तरी वाटोछ, आज ई डोकरी मरे शिवाय रे, मरे शिवाय। करताणी बुडो मनक्या छ, करताणी येन वाट समजदारीती बतायेरो ये दृष्टिकोणेती सेवादास महाराज वोरकन जारो छ, वोरकन। 80, 90 वर्षेरी डोकरी। फेक कोतडी रे आजी लकडी। जना भाया कीदो विचार। धुंड धुंडन वेगी बेजार। सेवादास महाराज जना डोकरी कन जाताणी के लागो, याडी, ये जंगलेर माई कुकरन काई के लागो, तोन वाट भुलागी, एवढीसे जंगल खोळा छ, आणि ये जंगलेर माई के लागो मोठे मोठे सावदा, वाघ, भेडिया, काई कमी छेनी के लागो, पण तू आताती होटो, होटो। जना भाया पूछ रे याडीला। कसेन आई मरेना। जायरी छ वांदर। हिंड हिंड वेगी बेजार। ये जंगलेरे माई मोठे मोठे साप तोन बचाड कोनी के लागो। किसी तो होटो भेद दो, असे दृष्टिकोणेती जना भाया पूछा रे याडीला। इम कसेन आई मरेना। खा जायरी छ वांदर। हिंड हिंड वेगी बेजार। ए याडी, भेंडी वेरी छी काई के लागो। एवढी वात किंवा काम छेनी। पछ तोन बचेर भी के लागो तो तू होटो दो। जना ओ वक्ते काई जगदंबा रेताणी केलाग, बेटा, मार छोरा गमागो छ के लागो। मारो सेवक गमागो छ। वोन ढूंढे सारू म प्रयत्न कररी छू। जना सेवादास महाराज के लागो, ये जंगलेम कोनी लाभ लागो तो। कोनी बेटा, मारो सेवक असो छ। गावडी चरार वोन शौक छ के लागो। वो दृष्टिकोणेती जगदंबा केरी रे भाया। मारो सेवक आई ढूंढेना। तो तेरी पुजारी खबर। ए, ढूंढ ढूंढ न वेगी बेजार। मारे छोरा, मारो सेवक, तारज सरीको छ, तारज नाई के लागो, गावडी चरार वोन शौक छ, आणि काई गवाळ्या लेताणी के लागो। ऊ जंगलेर माई एक प्रकारे मोठे मोठे चमत्कार बतारो छ, कारण वोर पत्तो उठाय सारू आई छू। जगदंबा केरी रे भायान। मारो सेवक आई ढूंढेना। पत्तो छेनी पुजारी खबर। महाराज जगदंबान के लागो, याडी, तार छोरार नाम काई छ? जना ओ वक्ते पर केलाग, बेटा, मार छोरा, मारो सेवक, के लागो, ओर नाम सेवक छ। आणि वोन ढूंढे सारू घणे तरेती म प्रयत्न कररी छू, एवढी मन थोडसे खबर लागी करताणी म तारे कन आई छू। भाया केरो रावाजी, ए, भाया केरो काई ओरो नाम। याडी केदे मन ओळख ज्यादा। मोहन केरो काजली कदर। ढूंढ ढूंढ सेवादास महाराज के लागो, याडी, तार सेवकेर नाम काई छ के लागो? ना, ऊ रेताणी केलाग, बेटा, मार सेवकेर नाम सेवकच छ। आणि ऊ के लागो, ये जंगलेर माई रच करताणी पत्तो छ। ओ टाइम सेवादास महाराज विचार करेन लागो, भा, ई मारो नाम लेरी छ, ई कोई छ। वो वक्ते पर जगदंबा देवी, मेरे भाइयों, सेवादासेर गळेन मिठी मारच, मिठी। तारे सारू सारी रांडो माळ हिंडताणी जीवेर पाणी कर लीधी, पाणी। पाणी कर लीधी, पाणी। हा। कारण वो ठिकाणे पर जगदंबा देवी सेवादास महाराजेन ओत भेट दच आणि भेट देर नंतर मार्गदर्शन करच, मार्गदर्शन। सूरत तारे सरीक मूर्ती लागे मारी एक। गावडी चरायेरो सोग माथे प मोरेरी पग। हाते माई वासळी वर घुंगळीरो जोग, ओरो प। केला की तारेसरी ओर सूरज छ। आणि ओर मूर्ती मळतरी वाटच, काई मलक हिंडतानी डिगरी आई, पण वसो चेहरेरो असो अवतारी पुरुष मन देखेन मळेनी। कारण वो समजातानी केरी छ, सूरज तारेसरी छ, मूर्ती नाके माई एक। गावडी चरायेरो शोक, मातेम मोरेरी पक। माते माई वासळी, तार घुंगळीरो झोक, ओरो। जगदंबा देवी सेवादास महाराजेन कच, ओरो पत्तो कत, तोन मालम विय तो मन क, ए भाइयो। देखताणी फुटे, ए, देखताणी फुटे लाग डोळा, हिंडियाई झाडी वरी खोळा। मत लगावजी वेळा, भक्तीर लगाल रे टिळा। स्वतः दिवेर कदर छेनी, देख दिवाळा। सेवादास महाराज हेटे ती उपरेल डोकरीन देखे लागो। ई कलागो डोकरी छेनी, ई कलागो मार लार लेन आई छ। असी दृष्टी मेरे भाइयो। देख देन फुटे लाग डोळा, फुटे लाग नारी वरी थोळा। मत लगावजी वेळा, लेल भक्तीरो टिळा। कदर छेनी, देख दिवाळा, ओरो पावलो कथा। गावडी वाळो रे तारे, बोलो सेवा महाराज। मेरे भाइयो, जना ओ ठिकाणे प्रेम सेवादास महाराजेर गळेन मिठी मारताणी तारे सारू चिळा पटळेर लागिया मंदिर छोड दिनी। तोन ढूंढे सारू स्वतः जीवेर सुद्धा म परवा कोनी करी। अन तू कलागो मोती का टाळो खारोची करताणी सेवादास महाराजेन केरी छ की आब तू भक्ती कर, भक्ती। ओर सारू कलागो तारे कना आई छू, तारे कना। कारण जना सेवादास महाराज केलागो, याडी, तू कलागो आसे त्राती, मन कलागो जंगलेर माई एकलेन गाडताणी मन फसायेर प्रयत्न करी छी। तू कुण छी तू? जना उरेताणी केला, म जगदंबा छू, जगदंबा। जगदंबा छी? तो याडी, ई चुकीर कल्पना छ कलागो। देव तो निर्गुण निराकार छ, जिसको नाम न रंग न रूप, ओरो नाम छेनी, गाम छेनी। पकडे तो पकडायनी, देखे तो दिखायनी, असे तरारो देव छ। अन तू तो कलागो मार मुंड्यांग हुई छी, मार मुंड्यांग। ई सगुण रूप मन चालेनी, मन निर्गुण रूप चावछ, निर्गुण रूप। आणि येरे सारू सेवादास महाराज जगदंबारो स्वाद चालतो, स्वाद। साती देवीरी टोळी, प्रेम कीधी हांगोळी। एके जाग सेर भळी, काढ मेलेरी गोळी। मूर्ती देखे सारू अब वेगी नवाळी, तारो पावलो। मुरली वाळो रे तारे। सेवादास महाराज, तारे करता साती भवानीन जमा करताणी कालिया कुंडे पर हंगोळी। काढ मेलेर गोळी करन भीमा नायकेन दिनी। ओरे कंती तू पैदा हुयो आणि तोन पैदा किदी क मार भक्ती करिय, मार सेवा करिय, असे दृष्टिकोणेती। साती देवीरी जोडी कुंडेम किदी हांगोळी। एके जागसेर फळी काढर मेलेरी गोळी। पण मूर्ती देखे सारू अब वेगी नवाळी, तारो पौतो। गावडी वाळो रे तारे। अतरा तकलीफ लेर कारण तू आज मोती टाळो खायची। करताणी लगो, तोन म भक्ती दे करताणी तू मार भक्ती कर। ओ सेवादास महाराज तड़के लगो यार। म सगुण भक्ती करता दी अवतारेती तकलीफ भोगतो छू। जना पेलो अवतार धनुष हातेरो वेतो थो। जना तू मन तुंबडी पेराही। सुरा सातेर अवतारेर माही मार बोटी तू चिलेन खराताणी मार जीवेन अपेष्टा किदी छी। करताणी शेवट अब क लागो, म ये सगुण भक्ती लागेवाळो छेनी, म निर्गुण भक्ती करी, निर्गुण भक्ती। जना जगदंबा केला, म निर्गुण छू, निर्गुण। ई गलत छ क लागो, तू निर्गुण छेनी, निर्गुण। कारण काई भक्तेन तू वेला पाडी छी, वेला। करन क लागो, तारो मारो पटेनी, तारो मारो। मन तार भक्ती चायनी, भक्ती। जना जगदंबा सेवादास महाराजेन केला, भक्ती करल रे मारी, कीर्ती वेजाय तारी। सत्ता दिनी चालेरी, नामेती हाट बीमारी। तारे मुंडेरी वाचा बोली वेजाय खरी, आरोप। भक्ती करल रे मारी, कीर्ती वेजाय तारी। सत्ता तिनी चालेरी, नामेती हटिय बीमारी। तारे मुंडेरी वाचा बोली वेजाय खरी, तारो पौतो सदा। गावडी वाळो रे। हे सेवादास महाराज, मार भक्ती करे परती चौफेर कीर्ती वेजाय। आणि चारी कुटेर माई तार नाम विह, जय जयकार विय क लागो, करताणी म तोन समजदारीती केरी छू मेरे भाइयो। असे तरार कॅसेट रूपेती, कॅसेटेर दृष्टिकोणेती विचार पुरेपूर आपे समोर मळेवाळ छेनी। करताणी काही भाग जन्मेर कहाणी मा 28 भागेर माई दिनो। अब ई 29वी कॅसेटेर माई मग ओर बाल क्रीडा, बालपणेम काई करच ई रमती दिनो। आजी एरेन काई इतिहास मळेवाळ छ। तो अब म कॅसेट रूपी सेवा।